गोपाल कका, गोपाल कका। का होगे गा? अरे, तुम्हर घर गुड्डू होहे। वाह, ये तो भारी मस्त खबर बताए मोला बेटा। लेकिन कका। हाँ। काकी अब हमर बीच नइ रही कका, वो हमला छोड़ चल दिस कका। राम राम मास्टर। कइसे रे गोपाल, तोर लइका ल पढ़ाना लिखाना नइ हे का? ये लइका बिचारा के भविष्य ल काबर बिगाड़त हस? अब आप मन तो जानत हव मास्टर जी कि जब ले ए गोलू के दाई ह गे हे हमला छोड़ के, तब ले न ठीक से कहीं काम चलत हे, न जिंदगी भी ठीक से नइ चलत हे। अब हमू मन ल लेग देतिस भगवान ह, ए जिंदगी से तो हमन के मन उभर गे हे। अइसे काबर बोलत हस रे गोपाल? बने बने पढ़ा लइका ल, वही आगे जाके तोर सहारा बनही। तो बाबू, मैं कब स्कूल जाहूँ? संगवारी मन स्कूल जात, महूँ जाहूँ। अभी हमर स्थिति तोर संगवारी जइसे नइ हे बेटा। हमन धान बोए हन, वो धान अगर हो जही अच्छा से, त हमन कर बहुत अकन पइसा आ जही। वो पइसा से तोला पढ़ाहूँ लिखाहूँ, तहन तेह बड़े ऑफिसर बन जाबे। गोलू के तो पढ़े के उमर होगे, लेकिन पइसा कहाँ लाव, समझ ही नइ आवत। ये साइकिल ही अब मोर आखिरी उम्मीद हवे, जेला बेच के मैं गोलू के स्कूल के पइसा ला पटा सकथों। त जात हँव सेठ करा जाहूँ, जउने दू चार पइसा मिल जाए। राम राम गा सेठ। राम राम। ले बइठ। हाँ। अरे गोपाल, तैं इहाँ का बात हे? बड़ दिन बाद दिखेस। का बतावंव सेठ, मोर जिंदगी ह तो नरक बन गे हे। न जी सकत हंव, न मर सकत हंव। काय करंव, कुछ समझ ही नइ आवत हे। कस रे गोपाल, का होगे तोर जिंदगी में, जोन तैं अइसे पीरा सहत हस? देख न सेठ, गोलू के पढ़े के उमर हो गे हे, अउ आप मन तो हमर अभी के स्थिति ल जानतेच हव। घर म खाए बर एको कनिक दाना नइ हे, तेन तो पढ़ाई के बात करत हस। अतना पइसा कहाँ ले लांव, मोला तो समझ ही नइ आवत सेठ। बाहर म मोर साइकिल खड़े हे, जेन ह हमर शादी में दहेज में आए रहिस हे, उही मोर आखिरी उम्मीद हे, जेकर से मैं ह गोलू ला आगे पढ़ा सकथंव अउ कुछ काम धंधा करके अपन जीवन यापन ला जी सकथंव। ले ठीक हे गोपाल, एकर जतना बनत हे ततना मैं तोला दत हंव। ले जा बेटा स्कूल, नहीं बने पढ़बे, जा बेटा जा। पाँव परथंव बाबू। खुश रहो बेटा। बाबू। हाँ। मैं ह ना 10वीं क्लास में अव्वल आए हंव। ले बने बेटा। अब आगे के पढ़ाई बर मोला ना गांव ले बाहर जाए लगही। हमन तो गरीब आदमी बेटा, ओतना कन पइसा कहाँ लान सकबो हमन? त गरीबी ल हटाए बर बाबू पढ़े तो लागही, अउ पढ़े बर तो गांव ले छोड़ के शहर जाए लागही। यही तो हमर उमर हरे बाबू, अब नी पढ़ां त अउ कब पढ़ां? अउ मोला पढ़े बर तो गांव ला छोड़ के शहर जाए लगही। ले थोकन देर रुक जा बेटा। हाँ। अउ मैं पइसा वइसा जुगाड़त हंव। हाँ। ओकर बाद तहन तें चल देबे पढ़े बर। हाँ, ले चल, ठीक। जात हस का बेटा? हाँ, जात हंव बाबू। हाँ, पइसा दे तो रखे हस? हाँ, रखे हंव, रखे हंव। हो जी ना उतना में? हाँ, हो जी, हो जी। ले, हाँ बेटा, ले जात हंव, ठीक हे? हाँ, हाँ। हाँ, पाँव परथंव। हाँ, खुश रहो। कइसे गोपाल कका, का होगे तोला गा? कइसे बना रही जिंदगी ला अपन गा तें ह गा? अउ गोलू कहाँ हे? बड़े हो दिन होगे, दिखत नहीं ओ ह। देख ना बेटा, 10 साल होगे रे, ओला गे रे। वो अभी नइ आए, न ओकर कोई सोर हे, न कोई संदेश हे। अउ मोरो ए तबियत ला ते देखत हस, कइसे हो गेंव तेन ला। नइ जानव बेटा, कब आही रे। कइसे करबे कका, आही, आही, एक दिन आही कका। उही राह महूँ देखते रहि गेंव रे बेटा, अउ देखत हस तो मोर तबियत ला। ले कका, अपन ध्यान रखबे, मैं जात हँव कका। पाँव परत हँव बाबू। कोन हस बेटा? मैं तोर गोलू बेटा बोलत हँव, गोलू, जेन ला तेंह ना 10 साल पहिली पढ़े बर शहर भेजे रहेस। आज मैं ह बाबू अफसर बन के आ गे हँव। तैं ह देखत हस बेटा मोर स्थिति ला अउ गांव के स्थिति ला, त तैं इहाँ काबर आए हस रे? मैं आ गेंव ना बाबू, अब हमर स्थिति अउ गांव के परिस्थिति सबो सुधर जही। कहना ला माँ बाप के मानो, पीरा हा सुख बन जाही। मान जिहाँ होथे सियान के, वो घर हा जस बगराही। जान रहे भाई हो, हाँ। वही ऑफिसर के बदौलत हमर गांव आज अइसे हवय, अतना उन्नति करे हवय। बेचारा घर भलकिन आज खंडहर हवय, लेकिन गांव अतना चमक गे। चला भाई, अपन अपन घर चलथन आज। ब्रह्मा घलो समझ नइ पाइस इंकर क्रियाकलाप ला। सुख मा दुख मा कभू कहूँ तो झन भूलो माँ बाप।